मथवा पलई के टोकरिया टमाटर बेचे जइहा ये हीरो। मथवा पलई के टोकरिया टमाटर बेचे जइहा ये हीरो। टमाटर बेचे जइहा ये हीरो। टमाटर बेचे जइहा ये हीरो। मथवा पलई के टोकरिया टमाटर बेचे जइहा ए हीरो। ना बेचे आई त घरे चली अइहा। ना बेचे आई त घरे चली अइहा। मेहर के जेवाना बनवाइहा किचन में सूती जाइहा ये हीरो। मेहर के जेवाना बनवाइहा किचन में सूती जाइहा ए हीरो। मथवा पलई के टोकरिया टमाटर बेचे जइहा ए हीरो। मथवा पलई के टोकरिया टमाटर बेचे जइहा ए हीरो। हथवा के लेई के वीआईपी नौकरिया करे जइहा ये हीरो। हथवा पे लेई के वीआईपी नौकरिया करे जइहा ये हीरो। ना करे आई त घरे चली अइहा। ना करे आई त घरे चली अइहा। मेहर के हुकुम चलइहा त चली अइहा ए हीरो। मेहर के हुकुम चलइहा त घरे चली अइहा ए हीरो। हमहु कमाइब तुही खइहा लड़िकवा खेलइहा ये हीरो। हमही कमाइब तुही खइहा लड़िकवा खेलइहा ए हीरो। मथवा पलई के टोकरिया टमाटर बेचे जइहा ए हीरो। मथवा पलई के टोकरिया टमाटर बेचे जइहा ए हीरो। टमाटर बेचे जइहा ए हीरो। टमाटर बेचे जइहा ए हीरो। मथवा पलई के टोकरिया टमाटर बेचे जइहा ए हीरो।